पहला रमज़ान मुबारक किस तरह का था और सबसे आखिरी रमज़ान मुबारक किस तरह का होगा और अल्लाह ताला ने मुसलमानों पर रोज़े क्यों फ़र्ज़ किए गए। आज के दौर से पहले के रोज़े किस तरह से मुख्तलिफ थे और अल्लाह ताला ने आज के दौर में मुसलमानों पर क्या नरमी दी है और रमज़ान के अंदर 3 की जाने वाली ऐसी इबादत जो कि हर मुसलमान पर फ़र्ज़ हैं और हर सूरत में करनी चाहिए और रमज़ान की क्या ख़ास बात है और हमें रमज़ान का किस तरह से एहतराम करना चाहिए और हम किस तरह से रमज़ान में अपने तमाम गुनाह माफ़ करवा सकते हैं और इसके अलावा दुनिया का आखिरी रमज़ान मुबारक किस तरह का होगा और जुमे के दिन क़यामत किस तरह से कायम होगी। इन तमाम हक़ाइक़ के बारे में जानते हैं इस वीडियो के अंदर, इसलिए वीडियो को आखिर तक देखिएगा क्योंकि ये वीडियो आपके लिए बहुत अहम और दिलचस्प होने वाली है। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलामु अलैकुम नाज़रीन। शुरू अल्लाह के नाम से जो बड़ा मेहरबान नहायत रहम करने वाला है। अरब की तपती सराह थी और हर तरफ धूप और गर्मी थी और धूप और रेत ऐसे महसूस हो रहा था जैसे आग बरसार रही हो। ऐसे में अल्लाह ताला की तरफ से एक ऐसा हुक्म आया कि आप पर रोज़े फ़र्ज़ किए गए हैं और आप रोज़ों का एहतमाम करो। ये मुसलमानों के लिए इंतहाई परेशान और हैरान कुन बात थी कि आखिर अल्लाह ताला ने रोज़े क्यों फ़र्ज़ किए गए। उसके बाद तमाम मुसलमानों ने रोज़े एक इब्तदाई तौर पर बड़ी नेक और खुलूस नीयत से रखने शुरू कर दिए। शुरू में रोज़ों का कुछ शेड्यूल और तरीक़ाकार आज के दौर से कुछ मुख्तलिफ था, यानी कि उसका तरीक़ाकार इस तरह से था कि जब भी आप सहरी करते और उसके बाद अगर रात को आप गलती से सो जाते तो अल्लाह ताला की तरफ से ये हुक्म था कि अगली मगरिब तक आप कुछ भी नहीं खा पी सकते थे, यानी कि आप रुके रहते थे। आखिरकार रमज़ान में और इस्लाम के अंदर रोज़े का क्या हुक्म है। रोज़े का मानी सोम या सियाम की है, जिसका मतलब रुक जाना या ठहर जाना है। इसका मफ़हूम कुछ यूँ है कि अल्लाह ताला के हुक्म से सुबह सहरी से लेकर अफ्तारी तक खाने पीने और दीगर नेक और गैर ज़रूरी ख्वाहिशात से रुके रहना है, यानी कि सब्र करना है और अल्लाह ताला की दी हुई तालीमात पर अमल करना है, यानी कि खाने पीने से रुका रहना है और अपनी दूसरी ख्वाहिशात से भी रुके रहना है ताकि हम खुलूस नियत से इबादत कर सकें। कुरान मजीद में अल्लाह ताला का इरशाद है कि ए मोमिनो तुम पर रोज़े फ़र्ज़ किए गए जैसे कि तुमसे पहले लोगों पर रोज़े फ़र्ज़ किए गए थे ताकि तुम नेक और परहेज़गार बन सको। रमज़ान करीम ये है कि अल्लाह ताला ने मुसलमानों को ये एक ख़ास तोहफ़ा अता किया है जिसके अंदर तमाम मुसलमान सुबह सहरी से लेकर अफ्तारी तक भूखे प्यासे और अपनी ख्वाहिशात से रुके रहते हैं, जिसके बदले में अल्लाह ताला ने बेशुमार नेकियां अता की हैं। बाज़ रवायात के अंदर आता है कि इस रमज़ानुल मुबारक के अंदर 70 गुना नेकियां बढ़ा दी जाती हैं और बाज़ रवायात के अंदर आता है कि 70,000 नेकियां होती हैं, यानी कि बंदा एक नेकी करता है तो उसके बदले में 70,000 नेकियां मिलती हैं, यानी कि मुख्तसर ये बात के इंतहाई दर्जे तक इसका सवाब बढ़ा दिया जाता है। और ये मुसलमानों के लिए ख़ास अनायत है कि अगर मुसलमान सारा साल गुनाह भी करते हैं और सिर्फ़ अगर एक महीना खुलूस दिल से इबादत कर लेते हैं और रमज़ान के रोज़े रखते हैं तो अल्लाह ताला तमाम गुनाह माफ़ फरमा देता है। अल्लाह ताला का इरशाद है कि रोज़ा मेरे लिए है और मैं ही इसका अजर दूंगा, यानी कि तमाम इबादत का कुछ न कुछ सवाब बताया गया है। जैसा कि हम कुरान मजीद की तिलावत करते हैं तो अल्लाह ताला कहता है कि मैं एक लफ्ज़ के बदले में 10 नेकियां दूंगा और तमाम मुसलमानों को जन्नत में दाखिल करूंगा अगर वो इस्लाम पर अमल करते हैं और कुरान मजीद की तिलावत करते हैं और रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की तालीमात पर अमल करते हैं। लेकिन रोज़े के बारे में अल्लाह ताला ने एक ख़ास सवाब नहीं मुकर्रर किया, बल्कि अल्लाह ताला ने कहा है कि ये मेरे लिए है और मैं ही इसका अजर दूंगा, यानी अल्लाह ताला के यहाँ ये एक ख़ास इबादत है जो कि मुसलमानों को अता की गई है और अल्लाह ताला ही वाहिद वो अल्लाह है जो कि इसकी नेकी और इसका सवाब और इसका अजर अता करेगा, यानी कि इसका इतना ज़्यादा अजर होगा जो कि बेहिसाब होगा। अगर इसका कोई हिसाब किताब होता तो अल्लाह ताला ज़रूर फरमाते कि इसका अजर ये है और उसकी कोई ना कोई हद मुकर्रर होती, लेकिन अल्लाह ताला ने ये एक ख़ास अल्फाज में कहा है कि रोज़ा मेरे लिए है और मैं ही इसका अजर दूंगा। एक रवायात के अंदर है कि अल्लाह ताला को रोज़ेदार के मुँह की वो मुश्क
مسک کی خوشبو سے بھی زیادہ پسند ہے، یعنی کہ اللہ تعالیٰ کے ہاں اس کی بہت ہی بزرگی اور برتری ہے، یعنی اللہ تعالیٰ کے ہاں وہ بہت ہی پرہیزگار اور نیک ہے، بشرط یہ کہ وہ اللہ تعالیٰ کی رضا کی خاطر روزہ رکھے اور سارا دن صرف اللہ تعالیٰ کے لیے رکا رہے۔ صرف کھانا پینا روکنے سے روزہ نہیں ہوتا، بلکہ تمام بری عادتیں اور غیبت، چغلی خوری اور بری عادات سے بھی رکنے کا نام روزہ ہے۔ اگر کوئی شخص یہ تمام کام کرتا ہے اور صرف بھوکا رہتا ہے تو اللہ تعالیٰ کہتا ہے کہ اللہ تعالیٰ کو آپ کے بھوکا پیاسا رہنے سے کوئی سروکار نہیں، جب تک کہ آپ خاص عبادت نہ کرو اور اپنی خواہشات سے نہ رکے رہو۔ رمضان المبارک کو یہ خاص عظمت بھی حاصل ہے کہ رمضان المبارک کے اندر ایک ایسی کتاب نازل ہوئی جو کہ قیامت تک کے لیے قائم رہے گی اور مسلمانوں کے لیے راہ راست دکھاتی رہے گی اور اس دنیا پر رہنے والے تمام لوگوں کے لیے رہنمائی کا ذریعہ ہے، یعنی کہ اس رمضان کے اندر یہ خاص بات ہے کہ اللہ تعالیٰ نے رمضان المبارک میں قرآن مجید کو نازل فرمایا اور قرآن مجید اس رمضان المبارک میں نازل ہوا، اور اس کے علاوہ اگر کوئی شخص رات کی تراویحیں ادا کرتا ہے اور اللہ تعالیٰ کی رضا کی خاطر روزہ رکھتا ہے تو اللہ تعالیٰ اس کے تمام سابقہ گناہ معاف کر دیتا ہے، اور کئی لوگ ایسے ہیں جن کو اللہ تعالیٰ بے حساب بخشش کرتا ہے، یعنی اللہ تعالیٰ لوگوں کو کہتا ہے کہ کوئی ہے ایسا شخص جو مجھ سے بخشش طلب کرے اور اپنے گناہوں کی مغفرت طلب کرے تاکہ میں اسے معاف کر سکوں اور اسے جنت میں ڈال سکوں۔ یعنی رمضان المبارک ایک ایسا خاص مہینہ ہے جس کی وجہ سے ہزاروں نہیں بلکہ لاکھوں لوگ جنت میں بے حساب کتاب داخل ہوں گے، جسے اللہ تعالیٰ اپنی خاص شفقت اور رحمت کی وجہ سے نازل فرمائے گا۔ ہمیں چاہیے کہ ہم رمضان کا احترام کریں اور خاص عبادت کریں تاکہ پچھلے گناہ بھی معاف کر سکیں اور جنت کے حصول کو بھی یقینی بنا سکیں۔ مزید ہم آپ کو آگاہ کریں گے کہ آخرکار دنیا کا سب سے آخری رمضان کس طرح کا ہوگا، کس طرح سے اللہ تعالیٰ کی طرف سے عذاب آئے گا اور یہ تمام روح زمین ختم ہو جائے گی، یہاں تک کہ چرند پرند ہی ختم ہو جائیں گے۔ جب آخری رمضان ہوگا تو عصر کا وقت ہوگا اور جمعے کا دن ہوگا اور روزے کا ہی دن ہوگا، آسمانوں پر کالے سیاہ بادل چھائیں گے اور انتہائی گرمی ہوگی۔ لوگ سوچیں گے کہ شاید معمول کے مطابق بادل آ رہے ہیں اور آج کا روزہ ٹھنڈا ہو جائے گا، لیکن اس کے متبادل ہی کچھ اور ہی ہوگا۔ جیسے ہی بادل سر پر منڈلائیں گے تو اللہ تعالیٰ کی طرف سے عذاب نازل ہو جائے گا۔ اللہ تعالیٰ کے حکم سے آسمانوں سے پتھر برسیں گے اور آگ برسے گی جس کی وجہ سے تمام لوگ جلس جائیں گے، اور بعض اوقات قیاس آرائیاں کی جا رہی ہیں کہ ایک ایسی جنگ ہوگی جو کہ تمام مسلمانوں اور تمام یہودیوں کے درمیان ہوگی، اور وہ آخرکار شدت اختیار کرتی جائے گی، اور تمام لوگ جنہوں نے ایٹم بم بنا رکھے ہیں تمام لوگ ایٹم بم چھوڑیں گے اور یہ روح زمین جہنم کا گڑھا بن جائے گی، یعنی کہ جب ایک بم چلے گا تو اس کے متبادل دوسرا ایٹم بم چلے گا اور تیزی کے ساتھ یہ جنگ پھیلتی جائے گی اور پوری روح زمین ایک قیامت کا منظر پیش کرے گی جس کی وجہ سے پہاڑ روئی کی طرح اڑنے لگ جائیں گے، لیکن یہ تمام قیامت اللہ تعالیٰ کے حکم سے ہی نازل ہوگی اور رمضان میں ہی نازل ہوگی۔ اس لیے ہمیں چاہیے کہ ہم اللہ تعالیٰ کی عبادت کریں اور اللہ تعالیٰ سے خاص توبہ کریں کہ اگر ہم اس وقت بھی موجود ہوں تو اللہ تعالیٰ ہمیں معاف فرما دیں۔ اس میں کچھ اس طرح سے ہوگا کہ جمعے کا دن ہوگا اور آسمانوں سے ایک خاص آواز پیدا ہوگی جو کہ انتہائی شدید تیز ہوتی جائے گی، تمام وہ چرند پرند انسان اور تمام مخلوقات کو ختم کر دے گی۔ اگر آپ اور ہم میں سے کوئی انسان اس وقت موجود ہو تو فوراً وہ سجدے میں گر جائے، اللہ تعالیٰ کی مغفرت طلب کرے اور اللہ تعالیٰ سے توبہ کرے۔ امید ہے کہ آپ کو ویڈیو اچھی لگی ہوگی اور آپ ہماری ان باتوں پر عمل کریں گے۔ انشاءاللہ ملتے ہیں اگلی ویڈیو کے اندر، تب تک کے لیے اپنا خیال رکھیے گا، والسلام۔